खुलुमबाय स्टुडियो आं जनाली बसुमतारी बे समाव लाना फैदों कक्राझारनिफ्राय मोनसे गेदेर बादा बिग ब्रेकिं निउज बे समाव कक्राझारनिफ्राय कक्राझाराव मैया सानै फरायसुलिनि गोथै देहा मोननाय जादोंमोन बेनि गोदान आपडेट फैदों दायनिगिरिखौ हमना लांबाय पुलिसा नखरनि मानसिफोरा सन्देह खालामदों जिनाहारि होननानै कक्राझारनि फरायसुलिनि गोथै देहा मोननाय जाथायाव गोदान आपडेट दैयाव गोग्लैना थैयाखैमोन सानै फरायसुलि सानैखौ बुथारनायनि अजद दैखांदों आरो दैयाव गोग्लैना थैयाखैमोन अनामिका बारा आरो सरिता लाख्राया बृहस्पतिबार खालि लालकुरा साहा बागाननि फख्रियाव मोनदोंमोन सानैनि गोथै देहा पुलिसा खाबाय बागाननि मेनेजार गलाम मुस्ताफाखौ गलाम मुस्ताफानि लोगो इजाहान आलीखौबो खाबाय पुलिसा गासै जाथायखौ लाना थाद'नाय गैयै गोख्रों नायसंदों कक्राझार पुलिसा दायनिगिरिखौ गोरा साजा होनांगौनि दाबि बिमा बिफा रायजो आरो दोलो आफादफोरनि आरो पस्टमर्टेम आनजादनि उनाव गोथै देहा न'सिम लाङो गोथै देहा न'सिम सौहैनायनि उनावनो दुखुनि थासारि सोमजियो जाथायखौ लानानै ओनसोलनाङैनो दुखुनि साया साग्लोबदों आरो कक्राझारनि फरायसुलिनि गोथै देहा मोननाय जाथायाव गोदान आपडेट फरायसुलि सानैखौ बुथारनायनि अजद नखरनि दैयाव गोग्लैना थैयाखैमोन सानै फरायसुलिया बृहस्पतिबार खालि फुङाव फरायसालियाव थांदोंमोन नाथाय फरायसालिनिफ्राय फैफिनाखैमोन नखरनि सुबुंफोरा जिनाहारिनि अजद दैखांदों नोंथांमोना दिन्थिगासिनो बे आपडेट कक्राझारनि फरायसुलिनि गोथै मोननाय जाथाया सोराङाव फैदों बृहस्पतिबार खालि फरायसुलि सानैनि गंनै साइकेल आरो सानैनिबो सेन्देल फख्रिनि रुगुङाव मोननाय जादोंमोन फरायसुलिया 9 आरो 8 थाखोनिमोन सरिता लाख्रा आरो अनामिका बारा मुंनि बुंनाय जादों आरो मैया फुंनि 10 रिंगायाव फरायसालिनिफ्राय फैफिननाय समावनो सानैनिबो फरायसुलिया गोमानायनि बाथ्रा फोरमायदोंमोन जायगानि सुबुंफोरा बेनि उनावनो दिनै कक्राझाराव साहा बागाननि मेनेजार गलाम मुस्ताफाखौ खाबाय आरो लोगोसे लालकुरा साहा बागाननि फख्रियाव थानाय मेनेजार गलाम मुस्ताफानि लोगो इजाहान आलीखौबो खाबाय पुलिसा गासै जाथायखौ लाना थाद'नाय गैयै गोख्रों नायसंदों कक्राझार पुलिसा नोंथांमोन दिन्थिगासिनो बेनो जादों मुस्ताफा गलाम मुस्ताफाया बेखौनो दायनिगिरि होनना मिथिनो मोननाय जादों दासिमहालागै मानो बुथारदों एबा थारैनो बे जाथाया मा बे दासिमबो सोराङाव फैयाखै पुलिसा बागाननि मेनेजार आरो बागाननि मेनेजारनि लोगोखौ खानानै दा पुलिसाव लांदों आरो नायसंगासिनो गासै जाथायखौ लाना थाद'नाय गैयै गोख्रों नायसंदों कक्राझार पुलिसा दायनिगिरिखौ गोरा साजा होनांगौनि दाबि बिमा बिफा रायजो आरो दोलो आफादफोर একচুৱেলি আমি প্ৰত্যেক দিনাখনে ক্লাছ আৰম্ভ হোৱাৰ আগতে আমি দুটা পদ্ধতিত আমি এটেণ্ডেঞ্চ লওঁ এটা হৈছে অনলাইন আৰু এটা হৈছে অফলাইন ফাৰ্ষ্ট টাইম ক্লাছত যোৱাৰ লগে লগে আমি অনলাইনটো প্ৰথমতে লওঁ আৰু যোৱাকালি যথেষ্ট মুছলধাৰ বৰষুণ যোৱাকালি দিছিলে আৰু বৰষুণ দিয়াৰ ফলত ছাত্ৰ ছাত্ৰীৰ উপস্থিতিৰ সংখ্যাও খুব তাকৰ আছিলে মোৰ যিটো ছেকশ্যন ক্লাছ 9A তাতে টোটেল ষ্টুডেণ্ট হ'ল 91 যোৱাকালি উপস্থিত আছিলে কেৱল 21 আৰু এই 21ৰ ভিতৰত যিগৰাকী 9Aৰ অনামিকা বাৰা নামৰ যিগৰাকী ছাত্ৰী এনেকুৱা ঘটনা এটা হৈছে তাই যোৱাকালি অনুপস্থিত আছিল অফলাইনতো অনুপস্থিত আছিল আৰু অনলাইনতো উপস্থিত আছিল সৰিতা উৰাও অনুপস্থিত আছিল আমিও গম নাপাওঁ প্ৰথমতে হেডছাৰৰ লগত ঘৰৰ পৰিয়ালৰ মানুহে হয়তো যোগাযোগ কৰিছিলে তেতিয়ালৈকে যাই নোপোৱাৰ কাৰণে ছাৰৰ লগত কণ্টেক্ট কৰিছিল আৰু ছাৰে আমাক মাতি তেতিয়া ক'লে যে এনেকুৱা ধৰণৰ এটা কিবা ইনচিডেণ্ট হৈছে গতিকে ছোৱালী দুজনী আছিল নে নাই স্কুলত তাৰপিছত আমি এটেণ্ডেঞ্চ চেক কৰিলোঁ চেক কৰাৰ পিছত দেখিলোঁ যে নাই দুয়োগৰাকী অনুপস্থিত আমি 12:30 মানতহে খবৰটো পাইছোঁ
একচুৱেলি আমি প্ৰত্যেক দিনাখনে ক্লাছ আৰম্ভ হোৱাৰ আগতে আমি দুটা পদ্ধতিত আমি এটেণ্ডেঞ্চ লওঁ। এটা হৈছে অনলাইন আৰু এটা হৈছে অফলাইন। ফাৰ্ষ্ট টাইম ক্লাছত যোৱাৰ লগে লগে আমি অনলাইনটো প্ৰথমতে লওঁ। আৰু যোৱাকালি যথেষ্ট মুছলধাৰ বৰষুণ যোৱাকালি দিছিলে আৰু বৰষুণ দিয়াৰ ফলত ছাত্ৰ ছাত্ৰীৰ উপস্থিতিৰ সংখ্যাও খুব তাকৰ আছিলে। মোৰ যিটো ছেকশ্যন ক্লাছ 9A তাতে টোটেল ষ্টুডেণ্ট হ'ল 91। যোৱাকালি উপস্থিত আছিলে কেৱল 21। আৰু এই 21ৰ ভিতৰত যিগৰাকী 9Aৰ অনামিকা বাৰা নামৰ যিগৰাকী ছাত্ৰী এনেকুৱা ঘটনা এটা হৈছে, তাই যোৱাকালি অনুপস্থিত আছিল। অফলাইনতো অনুপস্থিত আছিল আৰু অনলাইনতো উপস্থিত আছিল। চৰিতা উৰাও অনুপস্থিত আছিল। আমিও গম নাপাওঁ। প্ৰথমতে হেড ছাৰৰ লগত ঘৰৰ পৰিয়ালৰ মানুহে হয়তো যোগাযোগ কৰিছিলে। তেতিয়ালৈকে যাই নোপোৱাৰ কাৰণে ছাৰৰ লগত কণ্টেক্ট কৰিছিল আৰু ছাৰে আমাক মাতি তেতিয়া ক'লে যে এনেকুৱা ধৰণৰ এটা কিবা ইনচিডেণ্ট হৈছে, গতিকে ছোৱালী দুজনী আছিল নে নাই স্কুলত। তাৰপিছত আমি এটেণ্ডেঞ্চ চেক কৰিলোঁ। চেক কৰাৰ পিছত দেখিলোঁ যে নাই, দুয়োগৰাকী অনুপস্থিত। আমি 12:30 মানতহে খবৰ